छोटे अर बड़े भाइयां नै हाथ जोड़ के राम राम। बड़े भाइयां नै हाथ जोड़ के राम राम। दूसरी बात, मैं तो जी एक चुटमुट डांसर हूँ, गायक तो हमारे गुरु जी समान पवन पिलानिया जी और मेरे कोई मास्टर जी था, अर मास्टर जी रिटायरमेंट हो गए, सोच्या कि कोई साइड बिजनेस कर ल्यूँ मैं। कोई मास्टर हो तो बुरा ना मानियो जी, मेरे पापा खुद सरकारी टीचर हैं। मास्टर नै सरकारी बिजनेस कर लिया अर बूझ्या एक दो फोन पर के भाई, तो बोल्या, "रै के बिजनेस करां?" बोल्या, "भाई तू न्यू कर मास्टर, एक मुर्गा फार्म खोल ले।" मास्टर नै मुर्गा फार्म खोल लिया, मुर्गे ल्याया, जितनी पिलसण आवै थी सारा अथर वाए सारे मुर्गियां का उसमें भीतर, मुर्गी एक अंडा भी नहीं दे। मास्टर नै सोच्या, तेरे तो सारी तनख्वाह जा ली, पिलसण जा ली, बैंक बैलेंस खत्म हो लिया, इब के करया जाए, इब तो मारे ही जावांगे। एक दिन खड़्या होकर एक टांग कै ताण खड़्या के बोल्या, "हे मुर्गियो, मेरी माताओ, मेरी बहणो, बुआ, चाचियो, किमें भी करवा ल्यो, लेकिन दो दो अंड्यां का जोटा मार द्यो, मेरा कर्जा सैट ज्यागा सारा।" अगले दिन भगवान के इसे करणे होए, अर एक मुर्गी तळै दो अंडे, एक कै तळै एक। मास्टर बोल्या, "भाई," चुगण गया ट्रे लेके, ब्यारियां नै बोल्या, "साइड में हट जाओ, बहुत दिन में धोळा अंडा दिख्या है, अर मैं चुगूंगा।" चुगता चुगता लास्ट कै धोरै जा लिया, जिसकै तळै एक अंडा। बोल्या, "ए मुर्गी, तन्नै शर्म नहीं आई? तेरे ती माता कही, बुआ कही, भाण कही, फेर भी तन्नै एक अंडा दिया।" आगै तै बेरा के जवाब आया? बोल्या, "मास्टर जी, यो तो तेरी शर्म तै मन्नै एक अंडा दे दिया ना, न्यू तो देख ले यार, मैं तो मुर्गा हूँ।" तो जी उस तरह पे तो मुर्गे हाँ, गायक तो ये यहाँ पे तो कुछ नहीं आंदा, फिर भी थारे प्यार में किमें बड़बड़ावांगे। तो जी देखो, इतने लोग बैठे हैं, इनमें कोई बड़ा बुजुर्ग कोई कोन दिखता। दिखे उसकै न तो धोती न खंडका सिर पै, न दामण बहना कै। तो बात कहाँ से दोस्तों, हमारे एक युवा दिलों की धड़कन कवि केडी, केडी का नाम किस किस नै सुण्या भाई? भाई केडी अपणे सुबह सुबह उठ के और अपणे गांव की सैर के लिए जा रहे थे, उसका दादा मिल्या और बहुत टेंशन में बैठ्या। केडी जाके बोल्या, "दादा, के बात होगी, इतनी टेंशन में तू क्यूँ है?" बोल्या, "रै बेटा, म्हारै जिंदे जागदे यो हरियाणा इतना बदळ गया, तो आग्गै आग्गै हरियाणा कितना बदळैगा?" केडी नै भी सोची, दादा बात तो सही कह है। फेर बोल्या, "दादा, कितना तो बदळ गया अर कितना बदळैगा वो मैं बता दूंगा।" ए मर जाएंगे। यो सूरज छिप जावेगा, फेर देखियो म्हारे देश पे के के गावेगा। बड़े बडेरे मर जांगे, यो सूरज छिप जावेगा। फेर देखियो म्हारे देश पे के के गावेगा। बड़े बडेरे मर जांगे। घर घर में फेर ईद मनाणा, रोए जागा सामण रे। बागां में फेर झूल घलना, रोए जागी जामण रे। खूंटी ऊपर रोए जांगे ये धोती कुर्ते दामण रे। मंदिरां के खुल जा ठेके, फेर रोए जांगे बामण रे। इनके आंसू थामण रे, इनके आंसू थामण रे। फिर कोई ना आवेगा। फिर देखियो म्हारे देश में के के जावेगा। बड़े बडेरे मर जांगे। पार्टी का। घोर अंधेरा छा जागा तब तेल सूख जा बाती का। जब साथी अपने साथी का भाई, मेरे साथी अपने साथी का भाई, कत्ल करावेगा। फेर देखियो म्हारे देश पे के के जावेगा। बड़े बड़े मर जाएंगे। ला, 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 ला। क्या बात है? अरे भाई, ओहो, ओहो, ओहो। कह्या करे थे दुनिया में भाई, कह्या करे थे दुनिया में भाई, हरा भरा हरियाणा रे, सीधे साधे लोग यहाँ के, सीधा साधा बाणा रे। तेरा गाम दिनोते आला कह रहा, इसका साथ निभाणा रे। दुखी दिलां ते सुणियो लोगो, कुलवीर सिंह का गाणा रे। जीवनपुर आले इब के के, जीवनपुर आले इब के के, दुखड़े सुणावेगा। फेर देखियो म्हारे देश में के के जावेगा। बड़े बड़े मर जाके जावेगा। फेर देखियो म्हारे देश में के के जावेगा। बड़े बड़े मर जाके। नमस्कार दोस्तों, मैं छम्मा तिवारी और आप देख रहे हैं आपका अपना channel NDJ Music Channel and Haryanvi Culture। आपका अपना चैनल NDJ Music Channel, Haryana की आन, बान और शान। You can watch, like and subscribe. धन्यवाद।